अब पछताए से का मतलब निपोर? हैं, मोबाइल ला तोड़े टाइम तो नहीं लगिस। ये साला गुस्सा हे ना, एक आध दिन ना मरवाही साला ले, गुस्सा के चक्कर में ना कुछ समझ नहीं आ रे। वो बपरी आशा धर के बैठे, कब मोर मनीष आही, कब मोला भगा के ले जाही। तैं ह निपोर ए मेर माथा धर के बैठे हस। अरे त महूँ वही सोचत हँव का, साले कहाँ कहाँ मोबाइल ला पटके हँव रे। अरे कहाँ ले एक पनौती अउ आगे रे, का होगे बता? ममा, एक ठन अच्छी खबर हे, एक ठन बुरी, कोन ला सुनाओं? ले अच्छा चला सुना, भांची साले इतनी टेंशन हे। पहली पैसा दे। एकर रात दिन के पैसा रे, एल धर, जल्दी बता का खबर हे। ममा, तोला तो सेटिंग आज मिले बर बुलाही। कहूँ आज नहीं जाबे ना तो कोंदा टूरा से भाग जाहूँ बोले। ओ साले कोंदा हमर दोनों के बीच में बाधा पड़त रे। ओला तो नहीं छोड़। करण भाई निकलत हँव। जल्दी जा, जल्दी। अरे बुरा खबर तो सुन ले ममा। जल्दी बता भांची का बात हे। अरे सब बात ला कल जुआर बताए बर भुला गे। अरे कोनो काम के एक झन टूरी पटे रिहिस साले तेन मन तो भगवा दे। आज तेरी बात हे भांची। अरे मोला मार दे।